नाज़रीन, टंडो मोहम्मद खान मां ताईं ख़बर पहुंचायूं पिया। पुनू गाज़ी बिरोही जी सूबाई वज़ीर सेहत की हिदायतुनि तहत मानकी पाक्स बीमारी बाबत आगाही मुहिम के सिलसिले में ज़िले हेडक्वार्टर अस्पताल टंडो मोहम्मद खान में एक ॾींहं वारो तरबियती सेशन मुनक़िद कियो वियो। मेडिकल सुप्रीडेंट डॉक्टर शहला गुल शाह की निगरानी हेठ थियल हिन सेशन में डॉक्टर अब्दुल रऊफ़ मेमण, चमड़े की बीमारियुनि जो माहिर डॉक्टरनि ऐं पैरामेडिकल अमले के तफ़सीली तरबियत फ़राहम कई। तरबियती सेशन दौरान शिरकत कंदड़नि के मानकी पाक्स के वक्त सिर सुञाणप, एहतियाती तदबीरों, जरासीमी बचाव जा तरीक़ा ऐं मौसर इलाज बाबत आगाही ॾिनी वई। उन मौके ते अस्पताल इंतज़ामिया जो चवण हो त अहिड़नि तरबियती प्रोग्राम्स जो मक़सद तिबी अमले की पेशावराना सलाहियतुनि के वधीक बेहतर बनाइण ऐं मरीज़नि की बर वक्त ऐं मयारी तिबी सहूलतों मुहैया करण के यकीनी बनाइण आहे। उन्हें वधीक चयो त हुकूमत सिंध की हिदायतुनि मूजिब मानकी पाक्स जहिड़ियुनि बीमारियुनि सां मुक़ाबिलो करण लाइ समूरा ज़रूरी कदम खयां पिया वञनि त जीअं आवाम के महफ़ूज़ ऐं बेहतर सेहत जूं सहूलतूं फ़राहम करे सघजनि।